प्रेमकृष्ण ताम्राकारया चिबाखं मुना, किचाया न्हिप्यः व सुगत सुभाषित भजन संग्रह लिसें डिभिडी पितब्वज्या जूगु दु। ताम्राकार समाजया ग्वसालय् शनिबाः जूगु ज्याझ्वलय् प्रेमकृष्ण ताम्राकारया चिबाखं मुना, किचाया न्हिप्यःया पितब्वज्या प्राध्यापक डाक्टर सुन्दरकृष्ण जोशीं यानादीगु खःसा सुगत सुभाषित भजन संग्रह लिसें डिभिडीया पितब्वज्या वरिष्ठ संगीतकार अमरराज राजोपाध्यायं यानादीगु खः। ज्याझ्वलय् च्वमि प्रेमकृष्ण ताम्राकारं पितब्वज्या जूगु थःगु चिबाखं मुना व भजन संग्रह व भजनयात कयाः जानकारी बियादीगु खः। जिं वया चाहिँ सुगत सुभाषित धयाः छगू काव्य पिकया। व नं चाहिँ झी सत्यमोहन जोशीं थनय् विमोचन, खय् थासय् विमोचन यानादीगु। अनंलि जिं हानं मतिनाया सः धयागु जिगु चाहिँ आत्मविडम्बना कथा, उके व निगू किताब छकलं तुं झी सत्यमोहन दाइनं विमोचन यानादिल। उके नं चाहिँ झी चाहिँ फुक्क गुगु झी भजनप्रति प्रेम फुक्क क्यनाः सदां नं याये फइमा धइगु झी उके क्यनातयागु दु। अनंलि भचा झी थ्व लास्टय् वयाः आः वयाः झी खिचय् न्हिपः धइगु चिना मुना खँ चाहिँ नि, झी उके संयुक्त यानाः मुना, झी चाहिँ थ्व खिचय् न्हिपः धकाः किताब छगू पिकया। व किताब चाहिँ गुलि तक ज्यालगय् जू, गुलि तक जू, जिं नं धाये मफु ला, व छिकपिनिगु ल्हातय् किताब त्वःताबियागु दु। उके गुलि महत्व दु जिं मस्यू। झी चाहिँ थःगु इच्छा जक पुरा यानागु खः ला। अय्‌जूगुलिं यानाः जिगु व इच्छा सकलें झायाः थ्व विमोचन कार्यक्रमय् झाल। उकिया लागि सकलेसितं नं जिं सुभाय् बियाः धन्यवाद बियाच्वना। ज्याझ्वलय् प्राध्यापक डाक्टर सुन्दरकृष्ण जोशी, नेपालभाषा एकेडेमीया मू छ्याञ्जे डाक्टर पुष्पराज राजकर्णिकार, ताम्राकार समाजया नायः रविन्द्रराज ताम्राकार, वरिष्ठ संगीतकार अमरराज राजोपाध्याय, ताम्राकार समाजया न्हापांम्ह न्वकू सूर्यबहादुर ताम्राकार लगायतं नवानादीगु खः। आः थ्व न्यागूगु सफू, प्रेमकृष्ण ताम्राकारया न्यागूगु सफू जुल थ्व। वयां न्ह्यः साहित्य सम्बन्धी, संगीत सम्बन्धी प्यंगू सफू पिहां वये धुंकूगु हे जुल। आः थुके जितः लगे जूगु छु खः ले धाल धाःसा थ्व सफू साप बांलाः। अले थ्व चिबाखं मुना धकाः धाःसा नं थुके चिबाखं बाहेक मेगु नं छुं छुं दु। आः धाय्‌कि, चथा धाल का। चथालय् चथाया बाखं कनातःगु दु। चथाया स्वंगू बाखं दु, व स्वंगुलिं कनातःगु दु। तर चथा सम्बन्धी बाखं मजूसे, थ्व चथा सम्बन्धी छगू फौजपूर्ण निबन्धया छगू अंश थें च्वं। छाय्‌धाःसा चथायात कयाः बाखं च्वःगु मखु कि, चथाया बाखं गु न्हापांनिसें दु, व धयातःगु दु। अकिं छगू फौजपूर्ण निबन्ध थें च्वं। चथा जुल, बटुक भैरवनाथया नं, बटुक भैरवनाथ सम्बन्धी महत्त्वपूर्ण खँ यक्व धयातःगु दु। व नं छगू निबन्ध थें च्वं। तर उके बाखं दयेत गु घटना माःगु का व मखु। अकिं महत्त्वपूर्ण चिज दु, फौजपूर्ण छगू रिसर्च यानाः तयातःगु छगू महत्त्वपूर्ण खँ दु। बटुक भैरवनाथया नं। बाखं मुना सफू, अथे थ्व सिडी प्रेम आत्मा, प्रेमात्मा, वय्‌कःयात जिं हानं लसता नं बियाच्वना। थ्व छु धाये, थ्व भिसिडी चाहिँ 10पु म्ये जिं छपु छपु दतले न्यना, थीथी सवालं जाःगु म्येत दुथ्याकातःगु दु। अथे थुकी छपु म्ये, गुलि जक बांलाः झीगु नेपाः, आहा, थ्व देश झीगु नेपाः, च्वय् दु हिमालय पर्वतराज, क्वय् च्वन विशाल तराई महान, पुण्य प्रकृतिया तस्बिर तःपाः, आहा, थ्व देश झीगु नेपाः। थ्व भजनया पुचलय् छपु देशभक्तिं जाःगु म्ये नं थुकी दुथ्याकातःगु दु। अले थ्व म्ये चाहिँ झी प्रेमकृष्ण दाइ व अथे नांजाःपिं गायिका निम्ह दु। रत्नशोभा महर्जनया माधुर्यता, अले दीपा महर्जनया सःया सौन्दर्यतां छ्याप याःगु थ्व म्ये नं अतिकं बांलाः। थौंकन्हय् चिबाखंया चाहिँ यक्व चाहिँ चलन वइच्वंगु दु का। चिबाखं धकाः च्वयेगु। थ्व खास यानाः यक्व न्ह्यवंनिसें खँ मखु। थ्व 50 दँ न्ह्यःनिसें थुके चाहिँ यक्वसिनं च्वयेगु याना हइच्वंगु दु। धायेबलय् चिबाखं धइगु छु ले धायेबलय् थुके बाखं जक मधासे चिबाखं धकाः धाःगु दु, मखु ला। चिबाखं धइगु छुं छगू विषययात चिहाकलं धायेगु बाखं। अर्थात् यक्व विषय चाहिँ उके चाहिँ कः मगासे छगू विषय चाहिँ जक कः खनाः धायेगु धइगु चाहिँ खः। अले थौंकन्हय् थ्व विषय चाहिँ यक्वसिनं यय्कू का। यक्व चिबाखं च्वइपिं नं दु, चिबाखं कार्यक्रम नं दु। थौं नं ख्वपय् चाहिँ छगू चाहिँ चिबाखंया बारे चाहिँ उके चाहिँ गय् जुइमाः, गथे जुइमाः धइगु चाहिँ छगू गोष्ठी चाहिँ ख्वपय् दु। ज्याझ्वलय् पितब्वज्या जूगु डिभिडी दुथ्याःगु भजन नं न्ह्यब्वःगु खः।